बहु वर्ष पूर्वे चाइनारे सेमती जने युद्धखोर मनोवृत्तिर राजा थिले, किंतु सीए थिले जने संगीत प्रेमी। तांकर राजनगर पछपटे थिला अति सुंदर बगीचाटिए, सेथिरे रंग बेरंगर सुंदर सुंदर फूल गछ मान सबु थिला। रूपार घंटी बंधा हेइथिला से फूल गछ मानकरे। जेतेबेले बगीचा दे पवन बहुथिला सेतेबेले घंटी गुड़ी बड़ विचित्र ध्वनि सृष्टि करथिला। रास्तारे जाउथिबा लोकमाने निज निजर काम दाम भूली घड़ी ठिया हो जाते सेठी अति सुंदर ध्वनि शुणापाई। राजा बगीचा थिला खूब बड़, से बगीचार गोटे पार्श्वरे बहुत बड़ बड़ गछ मान सबू थिला, आउ आरपटे थिला समुद्र। बगीचार गोटे खूब बड़ गछर उच्च डाळरे रहुथिला गोटे भारतीय बुलबुल। अति सुंदर गीत गाउथिला सीए, जिए भी से बुलबुल गीत शुणुथिला ताको दुनिया रा कौनसी जिनिस भल लागुन थिला। धीरे धीरे से बुलबुल रो कहानी दुनिया सारा चारियाडे प्रचारित हो गला। ताकु नै कवि भावुक आ लेखक माने अनेक सुंदर सुंदर बही लेखिले। दिने एमते गोटिए सुंदर बही आसी राजांक हातरे पड़िला, जोथिरे राजांक महल आ बगीचार कथा अति सुंदर भावरे लेखा हेथिला, आ तार भितरे से बुलबुल रो प्रशंसा ढेर करा जायथिला। राजा बहीटी को पढ़ी आश्चर्य हेले, कहले एथिरे को बुलबुल कथा लेखाई, एमिती गोटे बुलबुल अच्छी बोली कई मु तो जानी। सांगे सांगे से तांगर मंत्री को डकई पठेले, कहले जो बहीरे मोर आउ ए चाइना राज्य रे एते सुंदर भाव में वर्णना करा जाई छी, सेथिरे सबुठ बेसी प्रशंसा करा जाई छी गोटे भारतीय बुलबुल रो। जदि सतरे एमिती गोटे बुलबुल आम राज्य रे अच्छी ताल तम माने मते जणै न काहेकि। मंत्री मध्यम बुलबुल कथा जाणी नथिले, तेणु मंत्री तांकु एणु तेणु कही जेते बुझेबाकु चेष्टा कले मध्यम राजांकर से गोटिए जिद जे संध्या सुधा मते बुलबुल दरकार, ता नहले पिठीरे चाबुक प्रहार बसिबो। मंत्री आउ करिबे कोन, सीए एथर चारियाडे बुलबुल को खोजि बसिले। जहाँकु देखले ताकु बुलबुल बाबदरे पचारिले, किंतु केहि जणे हेले भी बुलबुल बाबदरे सठिक उत्तर देइ परले नै। शेषे गोटे चाषीर झी कहला जे हाँ एमती गोटे बुलबुल अच्छे, आउ सी खूब सुंदर भाव गीत गाउथिबार मु निजे शुणी। मंत्री चाषीर झी को ढेर सुनामोहर दे कहले तू आमको से बुलबुल पाखक नहीं चल। शेषे चाषीर झी मंत्री को सांगरे आनी आसी पहुँचला बुलबुल रोथ्वा गछ पाखरे। सेते बेल को गछ डाळरे बसी आनंद गीत गाउथिला बुलबुल। तार गीत शुणी निजे मंत्री मध्य आश्चर्य हो गले, कहले बुलबुल तुम्हें अति सुंदर गीत गाच, चाइनार राजा तुम मुहर एमती सुंदर गीत शुणा को चाहती, तेणु तुम्हें राजा नहर को चल। बुलबुल कहला हौ मु जीवी, किंतु तुम्हें शपथ कर जे सेठी मते केही भी बांधिक रखिबनी, मु मो स्वाधीन रे बसी गीत गाइबी। मंत्री एथिरे राजी हेबारु बुलबुल से सांगे जा पहुँचला राजा नहर से। राजा सेतेबेळकु हीरा मोती माणिकरे खचित गोटे सुंदर सिंहासन उपरे बसिथिले। मंत्री मुहर बुलबुल बाबदरे सबु कथा शुणिबा परे राजा बुलबुल पई गोटे सुंदर सुनार खम्ब आनी रखिले, सेतिरे हीरार गोटे दोली झुलुथिला, सेई दोलीरे नै बुलबुल को बसई दिया गला। बुलबुल रो गीत शुणिबा पई सेतेबेळकु चाइनार समस्त लोक आसी दरबार रे गदा हे जाइथिले। राजा जेंते आदेश देले बुलबुल गीत गाइबा आरंभ कला। बुलबुल रो मधुर गीत शुणी राजांक हृदय भी कोमलतारे पूरी उठिला, से एते भावप्रवण हो गले जे तांको आखिरु लुह बोहिबाकु लागिला। लोक माने समस्त धन्य धन्य कही बुलबुल रो प्रशंसा करिबाकु लागिले। राज्य सारा चारियाडे बुलबुल रो प्रशंसा खेलीगला। ता परठारु बुलबुल को राजमहल रे रखागला, तापाई गोटे सुंदर सुनार पंजुरी तयारी करागला। दिन को दुई थर ताकु बाहर को जीवा को अनुमति मिलिला। तार जत्न नेवाई अनेक चाकर बाकर को रखि दिगला। एमती अनेक आदब कायदा भितर से रहा बुलबुल। राजा जेतेबेले चाहती बुलबुल गीत शुणती। दिनकर कथा आरबर राजा चाइनार राजा पाखक गोटे उपहार बाक्स पठेले, ताऊपर लेखा बुलबुल। राजा ताको खोलिबारु ता भितर हीरार तयारी गोटे नकली बुलबुल बाहर ला। सी देखा को असली बुलबुल ठू आहुरी सुंदर देखा जाउथिला। से चाबी दे देले, सी असली बुलबुल भली सुंदर गीत गाउथिला।
आउ सेही समय रे मोती रे तयारी हेतबा तार लांजटी गीतर ताले ताले अति सुंदर भावरे नाचुथिला। किंतु नकली बुलबुल केवल गोटिए मात्र गीत को बारंबार गाउथिला। राजा नकली बुलबुल खेलनाटी को देखी भारी खुशी हेले। जुआडे गले सबु बेले सेताकु निज पाखे पाखे रखिले। एमिति कि सोइला बेले मध्य राजा नकली बुलबुल को निज सेज पाखरे आउ गोटिए सेज पकेई सुआइले। राजांकर नकली बुलबुल प्रति आदर देखि राज्यवासी मध्य समस्ते नकली बुलबुल को आदर करबा को लागिले। या भितरे असली बुलबुल कथा राजा पूरा पूरी भूली जाइथिले। दिनकर कथा नकली बुलबुल से गोटिए गीत को बारंबार सुनी सुनी राजांक मनरे विरक्ति आसिला। सी असली बुलबुल मुहर गीतटिए शुणा को चाहिले। किंतु सेतेबेळकु असली बुलबुल आ राजमहल रे नथिला। महल छाड़ी से केबेटु चली जाइथिला। राजांक कथा बड़ खराब लागिला। सी कहिले असली बुलबुल पै मु एते सुंदर व्यवस्था करथिली ता परे भी सी एठु उड़ी चली गला। ताकु एही मुहूर्त रे राज्यरु बाहर कर दिया जाउ। राज्यर संगीतज्ञ राजांक बुझेले आपण दुख करंतुनि महाराज, ए नकली बुलबुल वर्तमान दुनिया रो सबुठ मूल्यवान जिनिस। ये भी असली बुलबुल भली चमत्कार गीत गाउची। यार संगीत ज्ञान बड़ बड़ संगीतज्ञ मानकर भी नथिबो। आउ जने कहिला असली बुलबुल तो जेतेबेले हेले मरि जाइथंता, किंतु ये सबु दिन पै आपनको पाखे पाखे रहिबो। एमते दरबार रो समस्त जण जण करि प्रशंसा करि कहिबारु राजा नकली बुलबुल को दरबार रो सबुठ बड़ संगीतज्ञ उपाधि दे देले। एमते पुणी किछि वर्ष कटिगला। दिनकर कथा राजा पलंग पर सोई नकली बुलबुल रो गीत शुणुथिले। एही समय रे नकली बुलबुल भितरु कोन गोटे शब्द हैला ओ गीत बंद हो गला। राजा चमकी पड़िले। बुलबुल देह खराब हो बोली भाभी वैद्य कविराज समस्त को डकई बुलबुल को देखले। मात्र खेलना कंडेटी को वैद्य कविराज मैंने केमी सजाड़े। शेषर जड़े कारीगर को डकगला। कारीगर खेलनाटी को खोली सजाड़ी दे। मात्र एथर आउ नकली बुलबुल आग भली सुंदर गीत गाई पारा ना। कारीगर कहले एणिकी ए बुलबुल अति बेसी रे वर्षरे थरे बा दुई थर गीत गाईपर ताठा अधिक नुहे। एक शुणी राजा एवं तांको लोक मानको मनरे बहुत दुख होला। किंतु उपाय बा कौन, हठात दिने जिद्घो रही भारत उपर आक्रमण करि बसिले चाइना राजा। युद्ध लागि रहिला। आउ दिने भारतर गुळीगोळा को सामना करि न पारि असुस्थ होइ पड़िले राजा। तांकर स्वास्थ्य एते खराब होइगला जे समस्त भाबिले राजा आउ बेसी दिन बंचिबेनी। तारि सुजोग रे आरंभ होइगला राज्य रे अराजकता। सेनापति राज्यर किछि तलुआ कर्मचारी मानंकु धरि निजे राजा हेबा पई षडयंत्र चलेले। एणे राजा तो पलंग रे पड़ी रही थांती। धीरे धीरे तांकर देह हाथ सब थंडा हेबा को लागिला। राजकर्मचारी माने भाबिले राजा हुए तो मरीगले। तेणु सेमाने तांकु सेमदि छाड़ी देई सेनापतिंकर तोषामत करबा को चलीगले। किंतु राजा प्रकृत रे मरी नथिले। से बड़ कष्ट रे निश्वास प्रश्वास नौथिले। एही समय रे तांकु लागिला जेमती केही तांकर छाती ऊपर आसी बसी पड़ी। राजा बड़ कष्ट आखि खोली देखिले तांकर छाती ऊपर बसी मृत्युर दूत। राजा जेते सब पाप आ कुकर्म करथिले से सब को गोटी गोटी करी मने पकाई देई मृत्युर दूत खोली चलिले राजा आगे तांकर पापर पेड़ी। जहा जहा प्रति राजा अन्याय करथिले, जो जो मानकु अन्याय रे मृत्युदंड देथिले, जो निरीह लोक मानकु राजा युद्ध क्षेत्र रे हाणी परास्त करी पकाईथिले, से समस्ते विकटाल रूप धरी आसी राजा को गाली करबा को लागिले। राजा निजरे कुश्चित कदाकार चरित्र कथा शुणी भयरे चित्कार करी उठले। कहले बंद कर सबु बंद कर। राजा निजर चाकर बाकर को डाक पकेले। आदेश देले खूब जोरे वाद्य बजाओ गीत गाओ जेमिते एमानक कथा मो कान को सुना न जीव। मात्र राजांकर आदेश पालन करबा पई तांको पाखरे कौनसी भी कर्मचारी नथिले। राजा नकली बुलबुल को आदेश देले दयाकरी तमे गीत गाओ, मु तुमको एत स्नेह करुची एत आदर करुची, अंततः मोर मृत्यु समय तुम मधुर संगीत पद मत शुणाओ। किंतु हीरारे तयारी से नकली बुलबुलटी रे चाबी दबाकु से तोळकु राजांक पाखरे केही नथिले। तेणु नकली बुलबुल गीत न गई सेमती पड़ी रहिला। एणे मृत्यु दूतर कटाक्ष आहुरी तीव्रतर हेबाकु लागिला। सी तार हाथ बढ़े राजांक गळाकु चिपिबाकु गला बेळकु हठात झरका देई मधुर गीतर ध्वनि पशि आसिला राजांक कोठरी भितरकु।
राजा झरका पाखे बस गीत गाला असली बुलबुल। राजा देह खराब हबार खबर ता पाखे पहुंची सारी। बुलबुल मधुर गीत शुणी राजा मनर एथर मृत्युर भय धीरे धीरे दूर होगाक लगला। एमतीक मृत्युर दूत सम्मोहित हो शुणिले बुलबुल गीत को। सी कहले बुलबुल तुम्हें अति सुंदर गीत गाच, आहुरी गाओ, आहुरी गीत शुणाओ। बुलबुल कहला मु आपन को आहुरी गीत शुणेबी, किंतु ता आगर आपण राजा छाती उठी जातु। तह मृत्युर दूत राजा छाती उठीगले। गीत शुणु शुणु तांकर निज घर कथा मन पड़गला, तेणु सी आउ बेसी समय से रही नपारी फेरीगले निजर मृत्यु देश को। राजा बंचीगले। कहले बुलबुल तुम ऋण मु सुझी पारिबिने, आज तुम्हें मत बंचाई देल। नकली बुलबुल मुहरे पड़ी मु तुमको भूली जाइथिली, मु तुम पाखे परास्त होइछि। बुलबुल तुम निस्वार्थ भल पाइबा आगे चाइनार राजा आज परास्त। बुलबुल कहला हे राजा, चकचक चमकुवा सब जिनस हीरा नुहे। जीवन में सुख जमी दरकार, शांति भी सेमती दरकार। आउ ए शांति मिले त्यागर स्वार्थर नुहे, कि अगर संपत्ति उपर लोलुप दृष्टि पक नुहे। राति पाही सकाल है, राजा संपूर्ण सुस्थ हो जाते से राति सारा कहीं भी देखा करने को आसी नथिले, कारण समस्ते भाविथिले राजा मरी जाइछन्ति बोली। किंतु सकाल हेबारु समस्ते राजा को सुस्थ आ जीवित थिबार देखि राज्य रे पुणी चहल पड़गला। राजा बुलबुल को कहले तुमको अखंड क्षमता दिजिव राजमहल, तुम मोरी पाखरे रुह। किंतु बुलबुल कहला ना राजा, मु स्वाधीन स्वाधीन भाव गीत गाइबा मोर अधिकार। ए टिके आगर मु आपण को बुझौली ना अन्यर अधिकार उपर लोलुप दृष्टि पकेबा स्वार्थ। राजा निजर भूल बुझिपारि कहले बुलबुल तुम्हें स्वाधीन, तुमर अखंड जुक्ति आगे चाइनार राजा आज पुणी थे परास्त। जाओ बुलबुल स्वाधीन भाव बुली बुली गीत गाई गाई तुम्हें समस्त को स्वाधीनतार बार्ता दियो, प्रत्येक हृदय शांति जगाओ तुम्हें, शांति शांति शांति। कहानी केमी लगला मतामत निश्चय देवे। जदि भल लगी लाइक आउ शेयर करने को आदो भूलिबे ना। आउ हाँ, आपण जदि एपर्यंत आम चैनल को सब्सक्राइब करना, एमती सुंदर सुंदर मन छुआ कहानी शुणा लगी आपण आम चैनल को सब्सक्राइब करूँ। आउ पाखरे थिबा बेल आइकन को निश्चय दबातु, ताले नुआ वीडियो पोस्ट ला मात्रे आपण को नोटिफिकेशन मिलजिव। जय श्री राम।